आधा वर्ष है नादरीन, मैं आसिफ अली और आप देख रहे हैं रूबी उर्दू न्यूज़। सबसे पहले नजर डालेंगे अहम खबरों पर। मिलावट के धंधे पर रोक लगाने वज़ीर आला रेवंत रेड्डी का बड़ा फैसला, सख्त कानून की तैयारी के लिए मुनक्किद किया इजलास। तेलंगाना के बाज़ अजला में आइंदा 24 घंटों के दौरान मूसलाधार बारिश का इम्कान। जीएचएमसी इंतखाबात पहले एक मेयर की आधी नशिस्तें जीत कर दिखाएं, बीजेपी पर मलून राजा सिंह की तनकीद। एसआईआर मुहिम में कोताही हरगिज बर्दाश्त नहीं, नाकिस कारकर्दगी पर नामजद ओहदे नहीं मिलेंगे, वज़ीर आला रेवंत रेड्डी का बयान। वज़ीर आला रेवंत रेड्डी के 2 मुकामात पर वोट रहने का तनाज़ा, इलेक्शन कमीशन ने की वजाहत। तेलंगाना में कांग्रेस हुकूमत का डेथ वारंट जारी करने का वक्त आ गया, कारगुजार सदर बीआरएस केटीआर का बयान। हैदराबाद के काला पत्थर में 17 साल नौजवान मुबैना तशद्दुद के बाद हलाक, पुलिस की तहकीकात जारी। नाज़रीन, इस खबर के साथ दीगर सियासी खबरों पर नजर डालेंगे मोहम्मद अख्तर के साथ। वज़ीर आला रेवंत रेड्डी ने हकाम को हिदायत दी है कि खाने पीने की अशिया और अद्वियात में मिलावट की रोकथाम के लिए सख्त कानून तैयार किया जाए। उन्होंने कहा कि सब्जियों, फलों, दूध और ग़िज़ाई अशिया में मिलावट की वजह से आवाम बीमार हो रही है। वज़ीर आला रेवंत रेड्डी ने MCHRD में ग़िज़ाई अशिया और अद्वियात में मिलावट की रोकथाम के लिए इक़दाम का जायज़ा लिया। इस मौके पर उन्होंने तशवीश का इजहार करते हुए कहा कि पत्तों वाली सब्जियों और दूध को ज़्यादा दिन तक महफूज रखने और फलों को जल्द पकाने के लिए बेदरीग केमिकल्स का इस्तेमाल किया जा रहा है, जिससे आवाम की सेहत मुतासिर हो रही है। वज़ीर आला ने कहा कि खाद और कीड़े मार अद्वियात की ज़्यादा इस्तेमाल की वजह से ज़रई पैदावार में भी कीमियाई अज्जा के असरात पाए जा रहे हैं, जिसके बायस बाज़ ममालिक हिंदुस्तान से ज़रई अशिया दरामद करने से इनकार कर रहे हैं। उन्होंने कहा कि बाज़ार में नामियाती मसनूआत के नाम पर अशिया महंगे दामों फ़रोख्त की जा रही है, लेकिन ये साबित करने का कोई मुनासिब निज़ाम मौजूद नहीं है कि वाकई नामियाती मसनूआत हैं या नहीं। रेवंत रेड्डी ने हकाम को हिदायत दी कि मिलावट की रोकथाम के लिए जामे क़वानीन रखने वाले ममालिक का दौरा करके वहाँ के तरीक़ेकार का मुताला किया जाए और एक जामे रिपोर्ट तैयार की जाए। उन्होंने कहा कि इस सिलसिले में बिल तैयार करके असम्बली में तफसीली बहस की जाएगी और आवाम से भी राय ली जाएगी। वज़ीर आला ने मिलावट से मुताल्लिक़ इत्तलात जमा करने के लिए टोल फ्री नंबर कायम करने की हिदायत दी। मौसमियात के इलाक़ाई मरकज़ ने इतवार को पेशगोई की है कि आइंदा 24 घंटों के दौरान तेलंगाना के मंचिलियाल, पिद्दापल्ली, जयशंकर, भोपालपल्ली, मलगू, भद्रादरी, कोत्तागुडम और खम्मम अजला के बाज़ मुकामात पर मूसलाधार बारिश होने का इम्कान है। महकमे ने अपनी यौमिया मौसमी बुलेटिन में कहा है कि इस मुद्दत के दौरान रियासत के मुख्तलिफ मकामात पर गरज चमक, आसमानी बिजली और 30 से 40 किलोमीटर फ़ी घंटे की रफ्तार से तेज़ हवाएं चलने का भी इम्कान है। बुलेटिन के मुताबिक आइंदा 7 दिनों तक तेलंगाना के मुख्तलिफ इलाक़ों में 30 से 40 किलोमीटर फ़ी घंटे की रफ्तार से सतही तेज़ हवाएं चलने की तवक्को है। इस दौरान रियासत के मुतअद्दिद मकामात पर हल्की से दरमियानी बारिश या गरज चमक के साथ बारिश होने का भी इम्कान ज़ाहिर किया गया है। महकमा मौसमियात ने बताया कि तेलंगाना में जुनूबी मगरबी मानसून मामूल के मुताबिक सरगर्म है, जबकि गुज़िश्ता 24 घंटों के दौरान रियासत के कई इलाक़ों में बारिश रिकॉर्ड की गई।
GHMC انتخابات میں تینوں میئر نشستیں جیتنے سے متعلق بی جے پی رہنماؤں کے دعووں پر پارٹی سے خارج شدہ رہنما راجا سنگھ نے سخت رد عمل ظاہر کیا ہے، جس کی ویڈیو سوشل میڈیا پر تیزی سے وائرل ہو رہی ہے۔ واضح ہے کہ گریٹر حیدرآباد میونسپل کارپوریشن کی منتخب گورننگ باڈی کی 5 سالہ مدت اس سال فروری میں مکمل ہونے کے بعد کارپوریشنز اس وقت خصوصی افسران کے زیر انتظام چل رہی ہے۔ اسی دوران ریاستی حکومت نے GHMC کی تنظیم نو کرتے ہوئے اسے 3 علیحدہ میونسپل کارپوریشنز میں تقسیم کر دیا ہے۔ حکومتی احکامات کے مطابق اب گریٹر حیدرآباد میونسپل کارپوریشن، سیبرآباد میونسپل کارپوریشن اور ملکاجگری میونسپل کارپوریشن کے نام سے 3 الگ کارپوریشنز وجود میں آ چکی ہیں۔ اطلاعات کے مطابق ان کارپوریشنز کے انتخابات رواں سال کے اختتام تک کروائے جانے کا امکان ہے۔ راجا سنگھ نے کہا کہ میڈیا، عوامی جلسوں اور اخبارات میں مسلسل یہ دعوے کیے جا رہے ہیں کہ بی جے پی GHMC کی تینوں میئر نشستیں جیت لیں گی۔ میں کہتا ہوں 3 نہیں، 1 بھی نہیں، پہلے ایک ہی میئر نشست میں آدھی سیٹیں جیت کر دکھائیں، پھر بڑی بڑی باتیں کریں۔ راجا سنگھ کے یہ بیانات سوشل میڈیا پر موضوع بحث بن گئے ہیں۔ اب دیکھنا یہ ہے کہ ان کے اس چیلنج پر بی جے پی قیادت یا پارٹی رہنما اپنا رد عمل کیسے دیتے ہیں۔ ریاستی وزیر اعلیٰ ریونت ریڈی نے کانگریس پارٹی کے رہنماؤں کو سخت انتباہ دیتے ہوئے واضح کیا ہے کہ اسپیشل انٹینسیو ریویژن SIR مہم میں ناقص کارکردگی دکھانے والے کو نامزد چیئرمین کے عہدے نہیں دیے جائیں گے۔ وزیر اعلیٰ نے ایک اعلیٰ سطحی آن لائن جائزہ اجلاس سے خطاب کرتے ہوئے ان رہنماؤں پر ناراضگی کا اظہار کیا جو اب تک زمینی سطح پر سرگرم نہیں ہوئے اور مختلف اضلاع میں جاری SIR مہم میں مؤثر کردار ادا نہیں کر رہے ہیں۔ وزیر اعلیٰ ریونت ریڈی نے ہدایت دی کہ تمام پارٹی رہنما فوری طور پر گاندھی بھون کے غیر ضروری دورے بند کریں اور 3 اگست تک جو درخواستوں کی توسیع شدہ آخری تاریخ ہے اپنی اپنی ذمہ داری والے اسمبلی حلقوں میں رہ کر مہم میں مکمل طور پر توجہ دیں۔ وزیر اعلیٰ نے وعدہ کیا کہ جوابدہی کا آغاز پارٹی کی اعلیٰ قیادت سے ہوگا۔ انہوں نے خبردار کیا کہ جو ارکان پارلیمنٹ MPs اپنے حلقوں میں مؤثر کارکردگی کا مظاہرہ نہیں کریں گے ان کے خلاف بھی سخت کارروائی کی جائے گی۔ ساتھ ہی انہیں ہدایت دی گئی ہے کہ پارلیمنٹ کے اجلاس کے دوران بھی اپنے حلقوں کی پیش رفت کا باقاعدہ جائزہ لیتے رہیں۔ ریاست کے تمام 119 اسمبلی حلقوں میں SIR مہم کی پیش رفت کا جائزہ لینے کے لیے 30 جولائی کو ایک جامع اجلاس طلب کیا گیا ہے، جبکہ اس پیر کو 10 انچارج وزراء کے ساتھ خصوصی اجلاس بھی منعقد ہوگا تاکہ مہم کو مزید مؤثر بنایا جا سکے۔ وزیر اعلیٰ نے بتایا کہ کانگریس پارٹی اب تک ریاست بھر میں 490 SIR اجلاس منعقد کر چکی ہے، تاہم انہوں نے زور دیا کہ خاص طور پر کمزور اسمبلی حلقوں میں مہم کو مزید تیز کرنے کی ضرورت ہے۔ ریونت ریڈی نے تمام اراکین اسمبلی حلقے انچارج اور چیئرمین کو ہدایت دی ہے کہ وہ پارٹی کے بوتھ لیول ایجنٹس یعنی BLOs کی رپورٹوں کا باریک بینی سے جائزہ لیں اور صرف سرکاری بوتھ لیول افسران کی رپورٹس پر انحصار نہ کریں۔ انہوں نے خبردار کیا کہ صرف BLO رپورٹس پر بھروسہ کرنے والوں کے خلاف سخت تادیبی کارروائی کی جائے گی۔ اسی مقصد کے لیے گاندھی بھون کی ٹیم کو مسلسل نگرانی کی ذمہ داری بھی سونپی گئی ہے۔ وزیر اعلیٰ تلنگانہ ریونت ریڈی کے 2 الگ الگ مقامات پر ووٹ کا حق رکھنے کے دیرینہ تنازع پر سینٹرل الیکشن کمیشن کی جانب سے ایک اہم وضاحت سامنے آئی ہے۔ نئی دہلی میں میڈیا سے بات کرتے ہوئے چیف الیکشن کمشنر گنیش کمار نے واضح کیا ہے کہ ریاست میں جاری ووٹر لسٹوں کی خصوصی جامع نظر ثانی مہم مکمل ہونے کے بعد وزیر اعلیٰ ریونت ریڈی 2 جگہوں پر ووٹ دینے کے اہل نہیں رہیں گے اور یہ مسئلہ ہمیشہ کے لیے حل ہو جائے گا۔ میڈیا کے نمائندے
نمائندوں نے جب گیانیش کمار سے تلنگانہ کے وزیر اعلیٰ کے 2 مقامات پر ووٹنگ کا حق رکھنے سے متعلق سوال پوچھا تو انہوں نے یقین دہانی کرائی کہ فی الوقت جاری SIR مہم اس قسم کی خامیوں کو دور کرنے کے لیے چلائی جا رہی ہے۔ انہوں نے کہا کہ اس جامع مہم کے اختتام کے بعد کسی بھی شہری یا VIP کے لیے 2 مقامات پر ووٹ کا اندراج برقرار رکھنا ممکن نہیں ہوگا۔ اب اس معاملے پر کسی پریشانی کی گنجائش نہیں رہے گی۔ پریس کانفرنس کے دوران چیف الیکشن کمشنر نے تلنگانہ کانگریس کی قومی انچارج میناکشی نٹراجن کے راجیہ سبھا پرچے نامزدگی مسترد ہونے کے حساس مسئلے پر بھی رد عمل کا اظہار کرتے ہوئے کہا کہ انتخابات کے دوران نامزدگی کے تمام کالمز اور کاغذات کو مکمل طور پر بھرنا لازمی اصول ہے۔ بعض اوقات انتخابی عہدیداروں سے بھی چوک ہو جاتی ہے، لیکن سیاسی مخالفین ان باریکیوں پر نظر رکھتے ہیں اور اعتراض کرتے ہیں۔ اگر مخالفین اس خامی کی نشاندہی کر کے شکایت درج نہ کرواتے تو شاید صورتحال مختلف ہوتی۔ شمس آباد منڈل کے بہادر گوڑا گاؤں میں ہائیڈرا نے کسانوں کی 650 ایکڑ اراضی پر باڑ لگا دی ہے۔ پولیس نے بھوک ہڑتال کرنے والے کسانوں کو راتوں رات دوسرے علاقوں میں منتقل کرتے ہوئے ان کے خیمے ہٹا دیے۔ اس بیچ غیر مقامی افراد کو بہادر گوڑا میں داخل ہونے سے روکنے کے لیے گشتی ٹیمیں بھی تعینات کی گئی۔ واضح ہے کہ ہائیڈرا نے ہفتے کی رات دیر گئے کسانوں کی بھوک ہڑتال کے کیمپ کو ہٹا دیا تھا اور سخت حفاظت انتظامات کے درمیان اس زمین پر باڑ لگانے کا عمل جاری رکھا، جسے حکام سرکاری اراضی قرار دے رہے ہیں۔ پولیس نے گاؤں کو اپنے کنٹرول میں لیتے ہوئے بیرونی افراد کے داخلے پر پابندی لگا دی۔ یہ احتجاج اس وقت شروع ہوا جب کسانوں نے بلٹ ٹرین ہب کے لیے زمین مختص کیے جانے کے خلاف آواز اٹھائی۔ ہفتے کے روز زمین پر باڑ لگانے کے لیے پہنچے محکمہ ریونیو اور ہائیڈرا کے اہلکاروں کی مزاحمت کے دوران کسانوں اور پولیس کے درمیان جھڑپ بھی ہوئی۔ احتجاج کرنے والے کسانوں کا مطالبہ ہے کہ حکومت انہیں متبادل زمین فراہم کرے یا پھر موجودہ زمین کی مارکیٹ قیمت کے مطابق معاوضہ ادا کرے۔ کسانوں نے کہا کہ اگرچہ ان کے پاس زمین کی ملکیت کے قانونی دستاویزات موجود نہیں ہیں، تاہم وہ کئی برسوں سے زمین پر کاشتکاری کر رہے ہیں اور وہ ان کا روزگار اسی سے وابستہ ہے۔ دوسری جانب محکمہ ریونیو کے حکام نے کہا ہے کہ زمین سرکاری ملکیت ہے۔ ریاست میں غریب عوام کے لیے راشن کی تقسیم کے نظام کو مزید شفاف اور ہائی ٹیک بنانے کے لیے ایک انقلابی قدم اٹھایا جا رہا ہے۔ ریاست بھر میں کاغذ کے روایتی راشن کارڈز کی جگہ اب کریڈٹ اور ڈیبٹ کارڈ سائز کے جدید اسمارٹ راشن کارڈز تقسیم کرنے کی تیاریاں مکمل کر لی گئی ہیں۔ ریاست کے 1.5 کروڑ سے زائد خاندانوں کے لیے کارڈ چھپوا کر متعلقہ اضلاع کو روانہ کر دیے گئے ہیں اور اب صرف وزیر اعلیٰ ریونت ریڈی کی جانب سے تقسیم کی حتمی تاریخ کے اعلان کا انتظار ہے۔ ریاست کی تشکیل کے بعد یہ پہلا موقع ہے کہ راشن کارڈز کو اسمارٹ کارڈ کی شکل دی جا رہی ہے۔ یہ نیا کارڈ بالکل بینک کے ATM یا کریڈٹ کارڈ جیسا ہوگا، جس پر کارڈ ہولڈر کا نام، پتہ اور تصویر موجود ہوگی۔ اس کے ساتھ ہی کارڈ پر وزیر اعلیٰ ریونت ریڈی اور ریاستی وزیر سول سپلائز اتم کمار ریڈی کی تصاویر بھی پرنٹ کی گئی ہیں۔ کارڈ پر ایک مخصوص QR کوڈ دیا گیا ہے۔ اس کوڈ کو اسکین کرتے ہی خاندان کے تمام مستفید ارکان کی تفصیلات اور اب تک اٹھائے گئے راشن کا پورا ریکارڈ اسکرین پر ظاہر ہو جائے گا۔ راشن کارڈ پر QR کوڈ اسکین کر کے یہ صرف کارڈ نمبر درج کر کے خاندان کا کوئی بھی فرد بائیو میٹرک دے کر راشن حاصل کر سکے گا۔
हिंदुस्तान के खलाई शोबे में एक नया और सुनहरा बाब उस वक्त रकम हो गया जब मुल्क का पहला खानगी आर्टेबल रॉकेट विक्रम एक कामयाबी के साथ खला की तरफ रवाना हो गया। हैदराबाद से ताल्लुक़ रखने वाली खानगी एरोस्पेस कंपनी स्काई रूट एरोस्पेस के इस तारीखी कारनामे पर दुनिया की नज़रें टिकी हुई थीं। इस शानदार कामयाबी पर वज़ीर आला रेवंत रेड्डी ने खुशी और फ़ख्र का इजहार करते हुए पूरी टीम को मुबारकबाद पेश की है। रॉकेट की कामयाब तरीन परवाज़ के फौरी बाद वज़ीर आला ने सोशल मीडिया पर एक खुसूसी पैगाम जारी किया। रेवंत रेड्डी ने कहा कि श्रीहरिकोटा के खलाई मरकज़ से विक्रम 1 के कामयाब टेक ऑफ ने यह साबित कर दिया है कि हैदराबाद की इख्तिराई और तकनीकी ताकत अब आलमी सतह पर अपना लोहा मनवा चुकी है। उन्होंने खानगी खलाई शोबे में हिंदुस्तान की बढ़ती हुई ताकत की सताइश की। वज़ीर आला ने फ़ख्र से ऐलान किया कि तेलंगाना अब हिंदुस्तान के खलाई ख्वाबों का मरकज़ बन चुका है। मुस्तकबिल के खलाई सफ़र और जदीद तरीन टेक्नोलॉजी की सिमत में तेलंगाना ने आज एक इंतहाई मजबूत और तारीख़ी कदम आगे बढ़ाया है। उन्होंने हैदराबाद की खानगी कंपनी स्काई रूट के नौजवान साइंसदानों, इंजीनियर्स और पूरी इंतज़ामिया की अनथक मेहनत की तारीफ़ की, जिन्होंने मुल्क के पहले खानगी रॉकेट को खला में भेजकर तारीख़ रकम की है। स्काई रूट एरोस्पेस की इस कामयाबी ने यह साबित कर दिया है कि खानगी शोबे भी इसरो की शाना बशाना खलाई मुहिम्मात को सस्ते और जदीद तरीन अंदाज में मुकम्मल करने की पूरी सलाहियत रखता है। हैदराबाद में इस रॉकेट की तैयारी और डिज़ाइनिंग ने शहर को आलमी डिफेंस और एरोस्पेस हब के तौर पर मज़ीद मुस्तहकम किया है। बीआरएस के वर्किंग प्रेसिडेंट केटीआर ने कांग्रेस हुकूमत और वज़ीर आला रेवंत रेड्डी पर सख्त तनकीद करते हुए कहा कि बेरोज़गार नौजवानों को धोखा देने वाली कांग्रेस की सियासी मौत का वक्त आ गया है। सरनगर स्टेडियम में मुनक़िदा यूथ कॉन्फ्रेंस जलसे आम से खिताब करते हुए उन्होंने इन ख्यालात का इजहार किया। केटीआर ने कांग्रेस हुकूमत को ललकारते हुए कहा कि अगर ये साबित हो जाए कि कांग्रेस हुकूमत ने नौजवानों को 70,000 मुलाजमतें फराहम की हैं तो मैं हमेशा के लिए सियासत छोड़ दूंगा। उन्होंने इल्ज़ाम लगाया कि कांग्रेस हुकूमत ने 10,000 मुलाजमतें भी फराहम नहीं की हैं। असम्बली में जो जॉब कैलेंडर पेश किया गया था महज एक कागज़ का टुकड़ा बनकर रह गया है। उन्होंने वज़ीर आला रेवंत रेड्डी को वोट बराए नोट का चोर करार देते हुए कहा कि ये हुकूमत पिछली बीआरएस हुकूमत के कामों का क्रेडिट चोरी कर रही है। केटीआर ने तंज करते हुए कहा कि कांग्रेस के कायद राहुल गांधी अशोकनगर आए, बिस्किट खाए और हमारे नौजवानों के लिए बिस्किट छोड़कर चले गए। उन्होंने सवाल किया कि राहुल गांधी को तेलंगाना के नौजवानों के मसाइल नज़र नहीं आते। केटीआर ने जज्बाती अंदाज में कहा कि कांग्रेस ने इलेक्शन में सियासी फ़ायदा उठाने के लिए डिक्लेरेशन के नाम पर नौजवानों और तलबा के जज्बात से खिलवाड़ किया है। इक़्तिदार हासिल करने के बाद इंतखाबी मंशूर और यूथ डिक्लेरेशन के ज़रिए जो वादे किए गए थे उन्हें फरामोश कर दिया है। हक़ की आवाज़ उठाने, नौजवानों के ख़िलाफ़ पुलिस के ताकत का इस्तेमाल किया जा रहा है, झूठे मुकदमात दर्ज किए जा रहे हैं। कांग्रेस एक खून चूसने वाली पार्टी में तब्दील हो गई है। मुलाजिमतें फराहम करने, बेरोज़गारी भत्ता फराहम करने, कॉलेज की तालिबात को स्कूटी देने जैसे वादों को नज़रअंदाज कर चुकी है। रेवंत रेड्डी के ज़रिए दिल्ली की गांधियों की तिजोरियां भरी जा रही हैं। अब वक्त आ गया है कांग्रेस पार्टी की सियासी मौत का वारंट जारी कर दिया जाए। సందేశం మాత్రం పోవాలి. అందుకే యూత్ డిక్లరేషన్ పేరుతో చీట్ చేసిన ప్రియాంక గాంధీకి, కాంగ్రెస్ పార్టీకి, రాహుల్ గాంధీకి, రేవంత్ రెడ్డికి మీరు డెత్ డిక్లరేషన్ రాయాలని చెప్పి నేను హృదయపూర్వకంగా మిమ్మల్ని కోరుతా ఉన్నా. వాళ్ళ సావు దెబ్బ కొడితేనే, వాళ్ళకు డెత్ డిక్లరేషన్ రాస్తేనే వాళ్ళకు సోయి వస్తుంది, బుద్ధి వస్తుంది. ఒక్కసారి యాద్ చేసుకోండి ఎన్ని వేషాలు. ఇక్కడున్న లోకల్ కాంగ్రెస్ కల్తీ కాంగ్రెస్ వాళ్ళు చెప్తే నమ్ముతలేరని చెప్పి ఢిల్లీకి వెళ్ళి టూరిస్టులను తీసుకొచ్చింది. హైదరాబాద్కి ఆ రోజు అశోక్ నగర్కి ఢిల్లీకి వెళ్ళి అధిష్టాన పుత్రుడు రాహుల్ గాంధీ వచ్చిండు. వచ్చి హైదరాబాద్ నడిబొట్టున కూర్చొని ఛాయ్ తాగిండు, బిస్కెట్లు తిన్నాడు, మనకు కూడా కొన్ని బిస్కెట్లు వేసిండు. ఏమన్నాడు? 2 ఉద్యోగాలు, 2 ఉద్యోగాలు బీకేయండి, కేసీఆర్ది కేటీఆర్ది ఉద్యోగం బీకేయండి, ఒకటే సంవత్సరంలో 2 లక్షల ఉద్యోగాలు ఇస్తా అన్నాడు. అన్నాడా లేదా? మీరు కింద మర్చిపోతే ఒక్కసారి ఆ స్క్రీన్ మీద రాహుల్ గాంధీ ట్వీటు
తెలుగులో పెట్టాలని కోరుతా ఉన్నా. కూర్చోండి మధ్యలో. सदर मजलिस रुकन पार्लियामेंट हैदराबाद बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी ने कहा है कि जवाहर यूनिवर्सिटी का मामला सिर्फ एक यूनिवर्सिटी का मामला नहीं है बल्कि मुस्लिम माशरे की तालीम और मुस्तकबिल से वाबस्ता सवाल है। सदर मजलिस ने कहा कि इस इदारे को नुकसान पहुँचाया गया तो इसका बराह रास्त असर हज़ारों तलबा की तालीम पर पड़ेगा। मजलिस मुसलसल आवाम के हुकूक़ और तालीम से मुताल्लिक़ मसाइल उठाती रही है। उन्होंने कहा कि उत्तर प्रदेश में मुस्लिम आबादी तकरीबन 19 से 20% है, लेकिन आला तालीम में उनकी शमूलियत बेहद कम है। सदर मजलिस ने सहारनपुर दौरे के दौरान जौहर यूनिवर्सिटी के मामले पर उत्तर प्रदेश हुकूमत पर तनकीद करते हुए इन ख्यालात का इजहार किया। ओवैसी के मुताबिक उत्तर प्रदेश में तकरीबन 3.5% मुसलमान ही ग्रेजुएट हैं, जबकि मुस्लिम बरदरी की शरह ख़वानदगी तकरीबन 53 से 54% के दरमियान है। उन्होंने कहा कि बीजेपी नहीं चाहती कि मुसलमानों के बच्चे तालीम हासिल करें, इसलिए वो जवाहर यूनिवर्सिटी को मुनहद्दिम करना चाहती है। रामपुर में एक यूनिवर्सिटी को तोड़ने की नोटिस दे दी गई है। रामपुर में आप बताइए, क्या ये नहीं जानते कि उत्तर प्रदेश में कितने मुसलमान बच्चे ग्रेजुएट होते हैं? 19-20% मुसलमानों की आबादी, सिर्फ 4% मुसलमान ग्रेजुएट होता है, और आज आप एक यूनिवर्सिटी को तोड़ना चाहते हैं। क्या ये नहीं जानते कि उत्तर प्रदेश में 15 साल के ऊपर लड़के, 70% लड़के और लड़कियां 15 साल के ऊपर आज तालीम, प्राइमरी स्कूल की तालीम से महरूम है। कि मरकजी हुकूमत का डेटा है, सिर्फ 4% उत्तर प्रदेश के मुसलमान ग्रेजुएट होते हैं। 1834 यूनिवर्सिटी के टीचर हैं उत्तर प्रदेश में। कितने मुसलमान हैं? 55 मुसलमान हैं खाली यूनिवर्सिटी के टीचर। बताओ ये जुल्म नहीं तो क्या है कि आज उन 3000 बच्चे जो रामपुर की जौहर यूनिवर्सिटी में पढ़ रहे हैं, आप उसको तोड़ना चाहते हैं। ये बात लोगों के सामने आ गई कि मस्जिद को रोकना है जाने से, मदरसे में नहीं जाना इल्म हासिल करने के लिए, हिजाब नहीं पहनना, सर पे टोपी दाढ़ी नहीं रहना, कॉलेज जाकर तालीम हासिल नहीं करना। ये हुकूमत बीजेपी आरएसएस का एजेंडा ये है कि हमको हर दरवाजा हमारा बंद कर दिया जाए। याद रखो, तुम्हारा जुल्म है, वो इंशाअल्लाह ताला खत्म होकर रहेगा और अल्लाह इंशाअल्लाह उसको खत्म करेगा। मेरे अजीज दोस्तों और बुजुर्गों, अब आप बताइए कि किसी शायर ने अच्छा कहा, जुल्म फिर जुल्म है, बढ़ता है तो मिट जाता है, खून फिर खून है तो टपकेगा तो जम जाएगा बाबा, टपकेगा तो जम जाएगा। मेरे अजीज दोस्तों और बुजुर्गों, हर एतबार से हमको निशाना बनाने की कोशिशें की जा रही हैं। आप साथ दीजिए, आप मुकम्मल मुत्तहिद हो जाइए। आप शमशाबाद के अतराफ तैयारों पर ताकतवर लेज़र शुआएं डालने के वाक़यात में मुसलसल इजाफा हो रहा है, जिसके बायस फ़िज़ाई सलामती के हवाले से शदीद तशवीश पैदा हो गई है। टेक ऑफ और लैंडिंग जैसे हसास मराहिल में लेज़र शुआएं पायलट्स की बीनाई मुतासिर कर सकती हैं, जिससे किसी बड़े हादसे का ख़तरा बढ़ जाता है। रिपोर्ट्स के मुताबिक गुज़िश्ता 2 बरसों के दौरान शमशाबाद एयरपोर्ट की अतराफ इस नवीयत के 100 से ज़ायद वाक़यात दर्ज किए जा चुके हैं, जिसने शहरी हवाबाजी के हक्काम और एविएशन शोबे की तशवीश में इजाफा कर दिया है। हाल ही में जर्मनी के शहर फ्रैंकफर्ट से हैदराबाद आने वाली लुफ्तांजा की एक परवाज़ को लैंडिंग के दौरान ख़तरनाक सूरत हाल का सामना करना पड़ा। रनवे के करीब पहुंचते ही अचानक ताकतवर लेज़र शुआएं कॉकपिट पर पड़ी, जिससे पायलट्स की बीनाई चंद लम्हों के लिए मुतासिर हुई। ताहम पायलट्स की बरवक्त महारत और हाजिर दिमागी के बायस तैयारे को बहिफाजत लैंड करा लिया गया और एक मुमकिन हादसा टल गया था। शहरी हवाबाजी की वजारत के आदाद व शुमार
شمار کے مطابق ملک کے 43 ہوائی اڈوں پر 1000 سے زائد لیزر واقعات ریکارڈ کیے گئے ہیں، جن میں سے تقریباً 10% صرف حیدرآباد میں پیش آئے ہیں۔ ان واقعات کے بعد شمس آباد پولیس نے تحقیقات شروع کر دی ہے۔ ابتدائی جانچ میں معلوم ہوا ہے کہ ایئرپورٹ کے اطراف واقع فارم ہاؤس، فنکشن ہالس اور شادی کی تقریبات میں استعمال ہونے والی ڈی جے لائٹس اور ہائی پاور لیزر بیمز طیاروں کی پروازوں اور ان کے راستوں میں رکاوٹ بن رہی ہے۔ حیدرآباد کے علاقے کالا پتھر میں 17 سالہ نوجوان مبینہ طور پر نامعلوم افراد کے حملے میں ہلاک ہو گیا۔ پولیس نے کہا ہے کہ واقعے کی وجوہات کا ابھی تک تعین نہیں ہو سکا اور تفتیش جاری ہے۔ پولیس کے مطابق محمد فیض، جنہیں اذان کے نام سے بھی جانا جاتا تھا، کالا پتھر کے رہائشی تھے اور اپنے اہل خانہ کے ساتھ مقیم تھے۔ ابتدائی تحقیقات کے مطابق اتوار 19 جولائی کی علیہ صبح آدھی رات کے کچھ دیر بعد محمد فیض کو چند افراد کی جانب سے ایک فون کال موصول ہوئی، جس کے بعد وہ گھر سے باہر نکلے۔ پولیس نے کہا ہے کہ شاہ ٹیکری کے علاقے میں نامعلوم افراد نے مبینہ طور پر ڈنڈوں سے ان پر حملہ کیا، جس سے ان کے سر پر شدید چوٹیں آئی۔ پولیس کے مطابق وہ موقع پر ہی ہلاک ہو گئے۔ اطلاع ملنے پر کالا پتھر پولیس جائے وقوع پر پہنچی اور لاش کو پوسٹ مارٹم کے لیے سرکاری اسپتال منتقل کیا گیا۔ پولیس نے مقدمہ درج کر کے تحقیقات شروع کر دی ہے، تاہم تفتیشی حکام نے کہا ہے کہ قتل کے محرکات تاحال سامنے نہیں آئے۔ واقعے ملوث افراد کی شناخت کے لیے علاقے میں سی سی ٹی وی کیمروں کی فوٹیج کا جائزہ لیا جا رہا ہے، جبکہ حملے سے قبل اور بعد کے حالات سے متعلق معلومات بھی جمع کی جا رہی ہے۔ پولیس نے کہا ہے کہ تحقیقات مکمل ہونے کے بعد ہی واقعے کے پس منظر اور حملہ آوروں کے بارے میں مزید معلومات سامنے آ سکیں گی۔ وہ بچے کی چپل ہے، وہ مہاراج والے کی چپل ہے بھائی، وہاں پیچھے آپ کے۔ ہاں دیکھ لیا بھائی، جو مارے ان کی ہے یہ۔ مہارس والوں کی چپل ہے وہ چپل مہارس والے کی ہے، یہ چپل میرے بچے کی ہے۔ مار دیے، پڑھنے لکھنے والا بچہ ہے وہ، ان کا باپ باہر 17 سال باہر رہ کے محنت کر کے بچے کو بڑا کرا، حال حال میں 1 لاکھ روپے لوگوں سے لے کے اس کو کالج میں ایڈمیشن کرائے۔ آج دیکھو اتنا برا مار کے ڈال دیا ہے اس کو، پورے گنجٹیاں ہیں، پورے شراب یہاں سے جو بیٹھتے ہیں پورا اوپر تک پورے گنجٹیاں ہیں، لیکن کوئی نہیں بول رہا لوگوں کے ڈر سے۔ یہاں پہ اتنا ظلم ہے لوگوں کا، یہاں پہ گلی میں پورے گنجٹیاں ہیں، حالانکہ سب کو سب معلوم ہے، ابھی تک کچھ نہیں کرے۔ یہاں پہ 3 گھنٹے سے ٹھہرے ہوئے صاحب، یہاں پہ باڈی اب اٹھا کے لے کے 2 بجے کے ٹائم کچھ مرڈر ہوا، اب لے گئے پولیس والے بھی لوگوں کو۔ کسی اس میں انوالو نہیں ہوئے، کبھی کسی کے پاس نہیں جاتے، ریاض میں رہتے لوگ۔ ان کو پتا ہے ابھی؟ جی ہاں بتا دیے نا، اب کیا کرنا بولیے آپ۔ ہاں انصاف تو دینا ہی نا بھائی، کبھی کسی کے لڑائی میں نہیں ہے ہم لوگ، نہ کچھ ایسا ریکارڈ ہے، نہ دادا پردادا سے نہیں ہے، نہ ہم لوگ یہاں کے ہے۔ جی ہاں اون ہاؤس ہے یہاں پہ، 8 ایئرس کمپلیٹ ہو گئے۔ جی ہاں ڈی جی پی صاحب سے سب سے ریکویسٹ کر رہے ہیں بھائی، بچے کو انصاف ہونا ہے۔ ایسا مصیبت سے میں یہاں پال اتنے مصیبتوں سے، 3 بچے ہیں میرے کو، 2 بچیاں ہیں، یہ بڑا بچہ تھا۔ ہاں ایک ہی تھا بچہ، وہ بھی چلے گیا۔ اب کوئی بھی نہیں ہے ماں، اب کوئی بھی نہیں ہے انکل ہمارا۔ تو اب دیکھیے، اب میں یہاں پہ مصیبت اٹھا کے بڑے کری، ان کے پپا وہاں 17 سال سے 15 سال سے ہے وہاں پہ، انہوں مصیبت مارے گئی کو، پھر ہم لوگ کہاں جانا بولیے، اتنی مصیبتوں سے بچوں کو بڑے کر کے، بچوں کے کچھ اچھا ہوتا بول کے ہم لوگ سوچے تھے، یہ بچے کو کئی کو مارے بولو آپ، ہم کیا کرنا اب؟ آپ لوگ انصاف دلانے والے ہیں، نہیں بول تو 3 مہینے میں پیسے کھا کے چھوڑنے والے بھی آپ لوگ تھے۔ جانے والوں کا تو چلے گیا، انہیں بچہ ہمارا اسٹوڈنٹ ہے حیات جونیئر کالج فرسٹ ایئر CEC میں کم ہے، انہوں کورس لے کے کمپیوٹر کر رہے ہیں گومتی میں۔ ابھی کیا بولنا اب بولیے آپ؟ ڈی جی پی صاحب
स्टूडेंट को मार दिए, पढ़ने लिखने वाला बच्चा है, कभी किसी से ऐसा हमारी कोई लड़ाई नहीं है। हमारे इंसाफ होना, इंसाफ दिलाने वाले आप लोग हैं, आप लोगों को भी औलाद है, आप लोगों को भी एहसास है बच्चे किसके कैसे रहते हैं, किसका क्या दर्द रहता, हम क्या मुसीबत से बड़े करें, हम आपको मालूम है। बच्चे को मारे बोलते यकीन ही ना हो रहा, मेरे को कई को मारते हमारे बच्चे को। हम कभी किसी से लड़े नहीं, बस हमारे को इंसाफ दिलाइए, बस ऐसा पैसे खिला के करके मत छोड़िए, खून के बदले खून करिए आप लोग। चाहे हैदराबाद टास्क फोर्स से वाबस्ता एच-फास्ट टीम ने जीएचएमसी के इश्तराक से हैदराबाद और रंगारेड्डी अजला में मुख्तलिफ यूनिट्स पर धावा करते हुए मिलावटी अशिया पाई गई, जबकि इस सिलसिले में 6 अफराद को गिरफ्तार किया गया। डीसीपी टास्क फोर्स गायकवाड़ वैभव रघुनाथ ने सिलसिले में मीडिया के लिए तफसीली प्रेस नोट शाया किया। हैदराबाद के मेहदीपट्टनम की विजयनगर कॉलोनी में मदीना मस्जिद के रूबरू वाक़े FHASS रेसिडेंसी के 5वीं मंजिल पर पेश आया एक वाक़या, जहां अचानक आग भड़क उठी। आग के बायस इमारत की बालाई मंजिलों पर धुआं भर गया, जिससे रहायशियों में खौफ व हिरास फैल गया। इत्तला मिलने पर फायर ब्रिगेड की 3 गाड़ियां मौके पर पहुंची और आग पर काबू पा लिया, जिससे इस इमारत के दीगर हिस्सों तक फैलने से रोक लिया गया। इब्तिदाई इत्तलात के मुताबिक अपार्टमेंट में लगने वाली आग मुमकिना तौर पर शॉर्ट सर्किट के बायस भड़की थी। ताहम पुलिस और महकमे फायर ब्रिगेड के हक्काम आतिशदगी की वजूहात जानने के लिए तहकीकात कर रहे हैं। हैदराबाद के इलाके लिंगमपल्ली में 3 साला बच्ची के मुबैना अगवा और पुलिस की जानिब से 1 घंटे में लड़की की बाजियाबी के वाक़े की जांच जारी है। इस जांच के दौरान पुलिस को खदशा है कि बच्चों के अगवा के मामले में गैर कानूनी तौर पर बच्चों को गोद दिलवाने वाला नेटवर्क कार फरमा हो सकता है। पुलिस ने चंद घंटों के अंदर बच्ची को बाजियाब करवा कर उसकी वालदा के हवाले कर दिया था। पुलिस ने कहा है कि 3 साला बच्ची अपनी वालदा के साथ फुटपाथ पर सो रही थी कि रात के दौरान नामालूम अफराद मुबैना तौर पर उसे उठा कर ले गए। वाक़े का इल्म उस वक्त हुआ जब बच्ची की वालदा अलसुबह बेदार हुई, अपनी बेटी को गायब पाया। उसके बाद उन्होंने फौरी तौर पर पुलिस से रब्ता किया। इत्तला मिलते ही हैदराबाद पुलिस ने तहकीकात का आगाज़ किया और चंद घंटों के अंदर बच्ची को तलाश करके बहिफाजत बाजियाब करते हुए उसे उसकी वालदा के हवाले कर दिया गया। पुलिस ने कहा है कि इब्तिदाई तहकीकात के दौरान ऐसे शवाहिद सामने आए हैं जिनसे गैर कानूनी तौर पर बच्चों को गोद दिलवाने वाले एक मुबैना नेटवर्क से रवाबित का शुबा ज़ाहिर किया जा रहा है। हक्काम ने कहा है कि इस मामले में मुलविस तमाम अफराद की शिनाख्त और गिरफ्तारी के लिए तहकीकात जारी हैं, जबकि पुलिस वाक़े के तमाम पहलुओं का जायज़ा ले रही है। दुनिया के मकबूल तरीन सोशल मीडिया प्लेटफॉर्म में शामिल फेसबुक की सर्विस अचानक मुतासिर होने से लाखों सार्फिन को मुश्किलात का सामना करना पड़ा। वेबसाइट डाउन डिटेक्टर के मुताबिक
مختلف ممالک سے فیس بک کی سروسز میں خرابی کی بڑی تعداد میں شکایات موصول ہوئیں۔ صارفین نے کہا ہے کہ وہ اپنے فیس بک اکاؤنٹس میں لاگ ان نہیں ہو پا رہے تھے، جبکہ بعض صارفین اگر لاگ ان ہوتے ہیں تو بھی وہ کامیاب نہیں ہوئے تو انہیں پوسٹ کرنے، تصاویر اور ویڈیوز اپلوڈ کرنے اور نیوز فیڈ دیکھنے میں دشواری پیش آئی۔ فیس بک کے ساتھ ساتھ فیس بک میسیجز کی سروسز بھی بعض صارفین کے لیے متاثر رہے۔ متعدد افراد نے شکایت کی کہ وہ پیغامات بھیجنے اور وصول کرنے میں مشکلات کا سامنا کر رہے ہیں۔ ابتدائی اطلاعات کے مطابق یہ مسئلہ ممکنہ طور پر کسی تکنیکی خرابی کے باعث پیش آیا، اگرچہ اس حوالے سے فیس بک کی جانب سے فوری طور پر کوئی باضابطہ بیان جاری نہیں کیا گیا۔ رپورٹس کے مطابق یہ مسئلہ صرف بھارت تک محدود نہیں رہا، بلکہ کینیڈا، برطانیہ، ترکی سمیت کئی دیگر ممالک کے صارفین نے بھی فیس بک کی سروس متاثر ہونے کی شکایت درج کروائی، جس کے باعث اسے عالمی سطح پر پیش آنے والی تکنیکی خرابی قرار دیا جا رہا ہے۔ تلنگانہ کے ورنگل ضلع کے وردھنا پیٹ اسمبلی حلقے میں کانگریس کے سابق ڈویژن صدر پر جان لیوا حملے کے بعد کشیدگی پیدا ہو گئی۔ انوما مولا NTR نگر سے تعلق رکھنے والے کانگریس کے 14ویں ڈویژن کے سابق صدر مہیش پر ہفتے کی رات نامعلوم افراد نے وحشیانہ حملہ کیا، جس کے بعد اسے 50% جھلسی ہوئی حالت میں دواخانہ رجوع کیا گیا، جہاں اس کی حالت تشویشناک بتائی گئی ہے۔ متعلقہ پولیس نے سلسلے میں مقدمہ درج کیا اور مصرف تحقیقات ہے۔ حیات نگر پولیس اسٹیشن کے 2 علاقے جات سوریہ نگر اور تھرور میں ایک ہی رات میں سرقے کی وارداتیں انجام دی گئی ہیں۔ متعلقہ پولیس کے مطابق دونوں مقامات سے زیور اور نقد رقم کا سرقہ کیا گیا۔ اس سلسلے میں پولیس نے مقدمہ درج کرتے ہوئے تحقیقات کا آغاز کیا۔ پولیس کے مطابق پچھلے 2 مہینوں میں 4 سرقے کی وارداتیں انجام دی گئی ہیں۔ గాజులు కానీ ఉంటుండే అతని మీద ఉంటుండే అడిగి తీసా ఇది కూడా పుణ్యం మూడవ మాలమవుతుంది కానీ అసలు ఉండే సార్ ముట్టలేదు చూడండి అది కూడా అట్లే ఇచ్చిండే పాస్పోర్ట్ కొరకు మా మనమరాలి పాస్పోర్ట్ కొరకు నేను చెన్నై వెళ్ళాను, తిరుపతి వెళ్ళాను. మేము 4 days తర్వాత వచ్చి చూస్తే మా పక్కన లేనటువంటి వర్మ గారు మాకు ఇంట్లో కాటన్ లోపలికి వస్తుంది తర్వాత తీసుకుందని చెప్పి నాకు ఇన్ఫర్మేషన్ ఇస్తే నేను బస్సులో పెట్టడం దిగి కొత్తపేట నుంచి ఆటోలో వచ్చేసిన. వచ్చి చూసేసరికి ఇక మన జగర్మన్ సార్ కానిస్టేబుల్ గారు వచ్చారు. వాళ్ళిద్దరు వచ్చి 100 numbers వాళ్ళు వచ్చి చెక్ చేసి రెడ్డి గారు మీరు ఏం ముట్టుకోకూడదు మేము వచ్చి आखिर में देखते हैं सुर्खियां अखबार में। ملاوٹ کے دھندے پر روک لگانے وزیر اعلیٰ ریونت ریڈی کا بڑا فیصلہ، سخت قانون کی تیاری کے لیے منعقد کیا اجلاس۔ تلنگانہ کے بعض اضلاع میں آئندہ 24 گھنٹوں کے دوران موسلا دھار بارش کا امکان۔ GHMC انتخابات پہلے ایک میئر کی آدھی نشستیں جیت کر دکھائیں، بی جے پی پر ملون راجا سنگھ کی تنقید۔ SIR مہم میں کوتاہی ہرگز برداشت نہیں، ناقص کارکردگی پر نامزد عہدے نہیں ملیں گے، وزیر اعلیٰ ریونت ریڈی کا بیان۔ وزیر اعلیٰ ریونت ریڈی کے 2 مقامات پر ووٹ رہنے کا تنازع، الیکشن کمیشن نے کی وضاحت۔ تلنگانہ میں کانگریس حکومت کا ڈیتھ وارنٹ جاری کرنے کا وقت آ گیا، کارگزار صدر BRS KTR کا بیان۔ حیدرآباد کے کالا پتھر میں 17 سالہ نوجوان مبینہ تشدد کے بعد ہلاک، پولیس کی تحقیقات جاری۔ اسی کے ساتھ روبی نیوز یہیں اختتام پذیر ہوتی ہیں۔ ریاستی، قومی اور بین الاقوامی خبروں کے لیے دیکھتے رہیے روبی نیوز۔
हम इस उम्मीद के साथ आपसे इजाज़त लेंगे कि आपका आने वाला दिन अच्छा होगा। अस्सलाम वालेकुम।